वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं
सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं
सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः। ॐ ह्रीं श्रीं सरस्वते नमः।